मुजफ्फरपुर। रिकॉर्डिंग बाय गाइड म्यूजिक अस्थावा। जहे ससुरवा तुहू गे छौड़ी दे के जाई हाँ, जहे ससुरवा तुहू गे छौड़ी दे के जाई हाँ, गे छौड़ी निचवा वाला चीजवा हमरा दे के जाई हाँ, गे छौड़ी निचवा वाला चीजवा हमरा दे के जाई हाँ। गोले गोले गोलका फुलवना धर के जाई हाँ, गोले गोले गोलका फुलवना धर के जाई हाँ, गे छौड़ी निचवा वाला चीजवा हमरा दे के जाई हाँ, गे छौड़ी निचवा वाला चीजवा हमरा दे के जाई हाँ। गे छौड़ी निचवा वाला चीजवा हमरा दे के जाई हाँ। रिकॉर्डिंग बाय गाइड म्यूजिक अस्थावा। डीजे कंचन राज मुजफ्फरपुर। देके जाई हाँ। मन मोना मानव छौड़ी चल जाई ससुरारी आगे, एक साथ घूरा हानी दिने दुपहरी आगे, मन मोना मानव छौड़ी चल जाई ससुरारी आगे, एक साथ घूरा हानी दिने दुपहरी आगे। अगे नैका देबो मोबाइल वागे छौड़ी लेके जाई हाँ, नैका देबो मोबाइल वागे छौड़ी लेके जाई हाँ, गे छौड़ी निचवा वाला चीजवा हमरा दे के जाई हाँ, गे छौड़ी निचवा वाला चीजवा हमरा दे के जाई हाँ। गे छौड़ी निचवा वाला चीजवा हमरा दे के जाई हाँ। रिकॉर्डिंग बाय गाइड म्यूजिक अस्थावा। डीजे कंचन राज मुजफ्फरपुर। देके जाई हाँ। जैनी ससुरवा छौड़ी याद बड़ी आई तौगे, खलका तोर चीजवा हमरा बड़ी सताई तौगे, जैनी ससुरवा छौड़ी याद बड़ी आई तौगे, खलका तोर चीजवा हमरा बड़ी सताई तौगे। धनंजय लाल यादव के समझा के जाई हाँ, राइटर हरिसिया के समझा के जाई हाँ, गे छौड़ी निचवा वाला चीजवा हमरा दे के जाई हाँ, गे छौड़ी निचवा वाला चीजवा हमरा दे के जाई हाँ।